हुक्का चिलिम रोजै आउन्या रेडियो महाकाली। सुणौ भायौ घरै बसी उपर घुणी हाली, उपर घुणी हाली। नबसौ ओ मेरा साथी विकृति अँगाली। लगौ आफ्नै भोटो चोलो फाट्या पनि टाली, फाट्या पनि टाली। तबै त हुक्का र चिलिम घर घरमा बाली। ओम प्रकाश ओझा आयो लौ फटक हाली, लौ फटक हाली। ओम प्रकाश ओझा आयो लौ फटक हाली, लौ फटक हाली। प्रकृतिलाई साफ राख्न्या चिलगिद्धको काम लोप हुन लाग्याका छन्, कसै छ कि फाम? चिल बस्सा छन् उच्ची ठौर पहाडैका डाँडा, आहारा सबिनको सक्यो, बाँकी छन् काँडा। मर्याका जीवजन्तु खाई धरती साफ गर्थ्या, प्रकृतिको कुचिकार हो यिनलाई भन्ने गर्थ्या। बुढा भुइँसा मम खान सहर पुर्याइदियो, गिद्धको आहारा जति मान्सले खाइदियो। कोइ दिन भया ब्वारिनका, कोइ दिन भ्या सासुका, भुइँसा भ्या महँगा झिक्कै दुध भन्ना मासुका। औषधि सिनामा हाल्यो कोइ दुष्ट जनले, सिनो खान्या चिल सब मार्यो तिन पापी मनले। दिन्ज्यासम्म दुध दुई खायो, माया लगै गर्यो, बुढा भ्या व्यापारी सौंपी तराईतिर लायो। पाप लागलो बुढा जीवको भैँसाली आमाको, पछुतो मनमी होलो सोची झ्या कामको। सृष्टि रच्न्या प्रभुले यो कसरी रच्यो हो, जीवको अंश राख्या कैछ हमले खोस्सु नाइ हो। खाद्य जाल बिग्डिन्छ याँ एक जीवकी कमीले, संरक्षण गर्नाकी खट्नु मिली सब हामीले। सृष्टिका जीवजन्तु जति सबलाई बचाउनु छ, लय चक्र प्रकृतिको ठिक्क घुमाउनु छ। छिन्या प्रयास गोइजन अर्या जीवको आहारा, धरतीका गहना चिल यिनकै छ सहारा। वातावरण मैत्री कुरा हुक्का सुणाइदियै, सन्तुलन प्रकृति हुन्या ज्ञान गुणाइदियै, सन्तुलन प्रकृति हुन्या ज्ञान गुणाइदियै। आदरणीय श्रोता मित्र, नमस्कार। चिल गिद्धको संरक्षण रे आहारा खोजौं शीर्षक राखबर ब्रह्मानन्द जोशी विनयजीको रचना पढबर आजको कार्यक्रमको दार उगाड्या। लेकम 2 दार्चुलाको जरमथलो बझाङ बठे हुक्का चिलिमलाई सम्झिराइथ्यो। पेसाले शिक्षण पेसामी छन् ब्रह्मानन्द जोशी विनयजी। चिल गिद्धको संरक्षण रे आहारा खोजौं शीर्षक राखबर भौतै निको सन्देश दिन्या खालको रचना पठाइबर सहयोग गर्दिया हुनाले बहुत बहुत धन्यवाद छ। आज लगै 8 बजबर 40 मिनट समयसम्मको समय सीमा सँगै बसबर कुरडी कानेरला देउडा साहित्यकार मित्रका साहित्यिक रचना लगै सुणाउला। सुदूरपश्चिमका नाउँ चलेका देउडा साहित्यकार मित्रकी भेटघाट हुन्या, जमघट हुन्या र विचार सुन्न पाइन्या एक मात्रै कार्यक्रम हो हुक्का चिलिम, जो 2065 साल असोज 23 गते बठे सुरु भया हो। आजका दिन पुगैयासम्म हम 9 वर्ष पार अरिबर 10औँ वर्षमी छौँ। र यति लामो समयसम्म देउडा साहित्यकार मित्रकी कलमकी मसी कभै लगै सकिइन, हात कभै लगै थकेनन्, आँखा कभै लगै तिरमिराएनन्, हात कभै लगै कामेनन्। सुदूरपश्चिमको भाषा, सुदूरपश्चिमको संस्कृति, कला अगाडि बढाउनैकीलाई लाग्याका लाग्यै छन् र तैको फल, तैको मेहनतको जो धेकिनु पड्या प्रत्यक्ष परिवर्तन हो, बदलाव हो, त्यो हमरा समाजमी धेकिरैछ। एक रचना छ भागेश्वर गाउँपालिका बगरकोट डडेलधुरा बठे मेरी लगै होस्ती शीर्षक राखबर जयराज पन्तजीको रचना छ। जयराज पन्तजीले भागेश्वर गाउँपालिका बगरकोट डडेलधुरा बठे सम्झिराइछ। उनले पूर्व शिक्षक भण्बर लेखिराइछ। पूर्व शिक्षक पण्डित जयराज पन्त गर्ग भण्बर लेखिराइछ नाउँका पछाडि बठा। भागेश्वर गाउँपालिका बगरकोट डडेलधुरा बठे के लेख्या रैछ। बीबीसी सुण्यालौं भणी रेडियो लाउँ तक डोट्याली भाषाका गीत सुणी भयौँ छक्क। युनिटी 92 थोप्लो रैछ मेगा 2, तसै बाटा हुक्का चिलिम रैछ आउन्या हुई। एकै दिन दुयै दिन सुण्या मन लाग्यो, निका निका रचनाले उत्साह लै जाग्यो। कत्तिका उपदेशबाला कति चाडपर्व, भौती विधा स्वाभिमानी आत्मीय गर्व। पौराणिक देवीदेव कति बयान सुणु, पण्डित शिक्षक कर्मचारी और कति भणु। विदेशहै हुक्का चिलिम तताउन्या छन् कति, वरिष्ठ लै बुढापाका डेउडिया छन् जति। म्हाला भन्थ्या हुक्का चिलिम नाउँ सुणिराइथ्या, यैकी कोल इति तातो नाइ जाणिराइथ्या। लेकधुराको धर्मशाला रामशिलाको पानी, साङो हाल्या निका निका यैमा रैछन् ज्ञानी। रोकटाका बाबुशाही बोकटाका ध्यान, दिदी बैनी मुल्यामुली लै होस्ती हाल्या र्यान। सबै तौड गया भणी भग्गी लगै दौड, निका त जाण्णैन भायो मैले राख्या छौड। मासकी चिफली दाल पिणाउ हाली खान्या, सोचन्तक निको सोच्या लेख्या भुल जान्या। पाक्याका काफल डाली निउणाएर खान्छु, जसोइ जाण्यो मेरा भायौ पछा त लागन्छु। आआफ्नी लखडी सबै भनेर क्या हुन्या, लागिरनौ कोइ त हुन्ना श्रोताको मन छुन्या। निका काम अद्दाकिलाई भल जन भण्या, सुण्ना सुण्ना निकोइ होलो गट्टो जन माण्या। पस्क्या खाना निको भणी भोक्याले खानु हो, सञ्चालकले रचना पढ्डु श्रोताले सुण्नु हो। हुक्का चिलिम आउन्याइ हो घर घर पाली, सुणिदिया सबैजना साँझ 1:30 बाली। देशवासीमा जागिरौ असल भावना, 75को सबैजनलाई यै शुभकामना, 75को सबैजनलाई यै शुभकामना। पूर्व शिक्षक पण्डित जयराज पन्त गर्गजीको रचना थ्यो। भागेश्वर गाउँपालिका बगरकोट डडेलधुरा बठे मेरी लगै होस्ती शीर्षक राखबर सम्झिराइथ्यो। बहुत बहुत धन्यवाद जयराज पन्तजीलाई हुक्का चिलिमलाई आफ्नो रचना पठाइबर सहयोग गरिदिया हुनाले। उनले लेखेका हरफमीको एकै चिज मासकी चिफली दाल पिणाउ हाली खान्या लेखिराइथ्यो। यो मासकी चिफली दाल त आफै लगै छ, उतैमी लगै पिणाउ हालबर खुलुक्क पाडबर पेटै जाने खालको यो हुक्का चिलिम लगै हो, साँच्चीमी लगै। हुन त उनले यो प्रसंग अन्तै लेखिराइथ्यो। पहिलगै मैले यसलाई यसो बिचमी मिलाउन खोज्या मात्रै। जसरी मासकी दाल छ, उतैमी पै पिणाउ हालबर जो एक स्वाद आउँछ, जो एक प्रकारको मिठास हुन्छ, तसोइ यो हुक्का चिलिम लगै हो। यमी देउडा साहित्यकार मित्रका साहित्यिक रचनाले खुलुक्क पाडबर कज्याब मन भितरी जान्छ, कज्याब हृदयमी बसन्छ, कज्याब मनमुटुमी बसन्छ रे कहिल्यै नउतद्या हरिबर बस्याको बस्याइ हुन्छ। तसैको परिणाम स्वरूप त आज हुक्का चिलिम 10 वर्षसम्म लगातार चलिरैछ रे 22,000 हैलगे बर्ती गीति रचना हुक्का चिलिमबटै हामीले सुणाहाल्या। 5 लाख हैलगे बर्ती गीति हरफ हामीले ऐलसम्म सुणाइरैछौँ। इत्नो लामो यात्रा, इत्नो लामो हाम्रो हिट्टु एकलाइका हात कहाँ हुन्थ्यो? यमी त सबै लाग्या होस्टेमी हैसियरबर आफ्नो भाषा संस्कृति बचाउनैकीलाई तब जाइबर यो आज हामीले सुन्न पाया, यो आज हामीले भन्न पाया, गर्वका साथ भन्न मिल्यो कि सुदूरपश्चिमका रेडियो इतिहासमी एक मात्रै इसो कार्यक्रम हो जो लगातार 10 वर्षसम्म बज्याको बज्यै छ, कभै नथाकबर, कभै नरोकिबर। एक फेर गीत सुणाल्लाउ, गीत पिछाडि बाँकी देउडा साहित्यकार मित्रका रचना समेट्ला, सँगै बस्दिया हाँ। डाँफ्या हिमालैमा, डाँफ्या हिमालैमा, मैना चढी मैदानैमा। डाँफ्या हिमालैमा, डाँफ्या हिमालैमा, मैना चढी मैदानैमा। सिर्क्या रुमालैमा, सिर्क्या रुमालैमा, माया जाल बानेर लैजा। सिर्क्या रुमालैमा, सिर्क्या रुमालैमा, माया जाल बानेर लैजा। सिर्क्या रुमालैमा, सिर्क्या रुमालैमा, माया जाल बानेर लैजा। फेराको फेरै छ, फेराको फेरै छ, काटाको सरकारी बाटो। फेराको फेरै छ, फेराको फेरै छ, काट्याको सरकारी बाटो। भरोसा तेरै क्या पुर्याइझाउला। आम पाक्या खाइझाउला, आम पाक्या खाइझाउला, काफल पाक्या पुर्याइझाउला। सम्झेर आइझाउला, सम्झेर आइझाउला, हौसिया सुनौलीकोला। सम्झेर आइझाउला, सम्झेर आइझाउला, हौसिया सुनौलीकोला। सम्झेर आइझाउला, सम्झेर आइझाउला, हौसिया सुनौलीकोला। सर्ग घुम्न्या चिला, सर्ग घुम्न्या चिला, धरती घुम्न्या जोगी माता। सर्ग घुम्न्या चिला, सर्ग घुम्न्या चिला, धरती घुम्न्या जोगी माता। कलेजी काँडिला, कलेजी काँडिला, कसरी छुटेर जाई। कलेजी काँडिला, कलेजी काँडिला, कसरी छुटेर जाई। कलेजी काँडिला, कलेजी काँडिला, कसरी छुटेर जाई। तेपाया तिनका तिन, तेपाया तिनका तिन, रातै आउँदा रातै जाँदा। तेपाया तिनका तिन, तेपाया तिनका तिन, रातै आउँदा रातै जाँदा। बाडुली दिनका दिन, बाडुली दिनका दिन, भेट होइजाला मौसराले। बाडुली दिनका दिन, बाडुली दिनका दिन, भेट होइजाला मौसराले। बाडुली दिनका दिन, बाडुली दिनका दिन, भेट होइजाला मौसराले। ठुली बैना सेती, ठुली बैना सेती, नानी बैना बुढी गंगा। ठुली बैना सेती, ठुली बैना सेती, नानी बैना बुढी गंगा। क्या लाग्दो हो यति, क्या लाग्दो हो यति, चल्ला साई बाछाको माया। क्या लाग्दो हो यति, क्या लाग्दो हो यति, चल्ला साई बाछाको माया। क्या लाग्दो हो यति, क्या लाग्दो हो यति, चल्ला साई बाछाको माया। श्रोता मित्र, पहाड बठे माला आउन्या रस्यो लेब्द्या कोयोइ लगै अथवा भुइँसा बाद्द्या किलोइ लगै उपाडबर हम पहाड है माला आया हुज्या। जब आजका दिन गरम बड्डो बड्डोइ जान्छ, मच्छर बड्डा बड्डाइ जानाहन्, त पहाडकी सुर्ता लागन्छ, उतेमी लगै आज त बजारमणि एक देस्यो चेलो ठेलामी काफल काफल भण्बर घुमाउन्या त जसिब यादै पहाडकी आइब गए। अब पहाड है रस्यो लिब्द्या कोयो समेत लैबर माला आइसके पिछाडि ङाँ आजि उसै कोयो लैबर पहाड फर्क्यौँ भने पिछाडि वाँका मान्स थोल फर्काइबर बुर्र उज्या त गैथ्या ब भण्बर लगै खिस काट्टे हुन् कि भन्ने डर लगै कज्जी कज्जी लागन्छे। अब एक्कै दिन पहाड गैबर पहाडका काफल खाइबर आजि माला फर्किबर खालीकी सुर्ता मात्रै। तै त 150-200 रुपियाँ किलो जो काफल मिल्लान मालैनी तनै खाइबर पहाडकी सुर्ता मनमी राखिबर बस्सा बाहेक हमरा हात औतिरकी छ। जो भाग्यमानी मान्स हुन्, उन पहाड ठन्डा हावा खान्ना र्यान, ठन्डा हावा, ठन्डा पानीले पेट भद्दा र्यान। माला रोग छ, भोग छ, सारा चिज माला छ। हुन त इसो भणिया पहाडतिरका मान्स त गाल दिना हुन् दिन त मलाई। आफ माला बसिरहेछ पहाडकी, खुब बढुवा अद्दा छ। पहाड निकै भयाल उज्या माला कि खनाइ गैथ्या रे पै भन्ने लगै कोइ कोइ सोच्चारै हुना हुन्। तर कसो हुने रहेछ भने पिछाडि कभैले कोइ चिज जब प्यारो, कति प्यारो छ अथवा कति निको छ भणबर उहै थोक्काइ दूर गए पिछाडि थाहा हुन्छ भन्नान। जस्या चेलीबेटिन माइतैमी हुन्छिन, इजब वा अथवा माइती घरकी तति याद आउनिन, जब माइत बठे ब्यास्या होइबर आफ्ना कर्म घर जनान, पहिली घर जनान, तै पिछाडि माइतकी सराइ बर्ती लागन्छे, माइत भण्या के हो पै जाइबर जानिन्छ। तसरी परदेश गएका परदेशी दाजुभाइलाई लगै आफ्नो घर के हो, आफ्ना घरका इजा बुवा भण्याका के हुन्, त्यो सब चिज घरबठे दूर गए पिछाडि प्यारो लागन्छ। तसोइ सायद यो लै होइसकन्छ। देउडा साहित्यकार मित्रका खुबै रचना छन्, कुरडी बखान पछा दाइरौँला। शैक्षिक सत्र, नयाँ वर्ष, नयाँ नौला किस्सा शीर्षक राखबर वरिष्ठ देउडा साहित्यकार केशव मडैजीको रचना छ। सात समुद्र पारी युएई अजमान सहरमी छन्। भीमदत्त नगरपालिका 6, ऐंठपुर, कञ्चनपुर, माल, अच्याल मौजौ बसान, सुर्नायक गाउँपालिका 5, मडगाउँ, रामकी बराइल, बैतडी, जरमथलो। सात समुद्र पारी युएई अजमान सहरमी भया लगै आफ्ना देशकी गतिविधि, आफ्ना देशको शिक्षा क्षेत्र काँ पुग्रैछ, कि पुग्रैछ, सबै चनाखो भइबर परदेशमी गएका दाजुभाइ लगै हेरिराख्दान। तबै त उनले लेखिरैछ, शैक्षिक सत्र, नयाँ वर्ष, नयाँ नौला किस्सा, कि लेख्या रैछ। शिक्षित भया गाउँ समाज देशकै विकास हुन्या, सदुपयोग गद्द जान्या, सबको निकास दिन्या। शुद्धि बुद्धि सबखाइ हुन्छे, अनपढ भया पन, पढाइ लेखाइ जरुरी छ, जाइँखाइ गया पन। काइँखी बोल्ल मनका कुणा, काइँ कलमले लेख्द, काइँखी गुण्न, काइँखी सुण्न, काइँ आँखाले धेक्द। यिन त हन् समाजका पाटा, बाँकी ज्ञानका कुणा, पढाइ भन्ना भोगाइ ठुली, भन्त्या उइला बुढा। शिक्षामा प्रगति ऐल, बोर्डिङ ठौर ठौर, कोइ पुग्या काठमाडौँतिर, कोइ डेरामा भौर। गेदा मेदा पढाउनाकी घर घर बारी छाडी, भयाको खेतबारी बाँझो, छाड्यो कठै लाडी। बुढियाका इजा बालाई विपत्तिमा पाडी, गाउँ छाडी सहर पस्ता भविष्यकी चाडी। सरकारी स्कुल धेकी दिक्कायाका सबै, कोइ विधामा कोइ तालिममा बेतल बिभ्याक भई। कोइ त लाग्या राजनीतिमै आन्दोलनक भई, शिक्षा क्षेत्र लथालिङ्ग भया हो कि तबै। केइ बाध्यता केइ फैसन, केइ भ्यो देखासिखी, सबको विश्वास बोर्डिङतिर पढाइ हुन्छे निकी। नर्सरी है सुरु भयो बोर्डिङको शिक्षा, पढी लेखी ठुलो बनाऊ इजा बाको इच्छा। अंग्रेजीमै पढाइ लेखाइ किताब झोलाभरि, high hello tie suit लगाई झाना बाइ बाइ गरी। Mummy daddy uncle aunty good morning सबकी, ढोग सलाम सबै भुल्या अंग्रेज आयो टप्की। केइ त गल्ती घरबालानकी, केइ बोर्डिङकी हप्की, मातृभाषा मौतारी हो तमु हामु सबकी। सभ्यता संस्कार सिकी परम्परा जोगाई, ज्ञान विज्ञान सबै सिक्द जिन्दगीकी भोगाई। शैक्षिक सत्र नयाँ वर्ष नयाँ नौला किस्सा, सालै साल फिस बढाउना स्कुलका हिस्सा। ताना तान्छ स्कुल्यानकी यैतिर उइतिर, यानी को छ वानी को छ, झानु हो कैतिर। वाँ महँगो याँ सस्तो छ, पढाइ निकी याँ छ, डिस्टिन्सन ल्याउन्या हाम्रो बोर्डिङ जसो काँ छ। कम्प्युटर खेल मैदान छ, भ्रमण बेला बेला, भण्या जसो सुविधा छ, ल्यास चेली चेला। टिभी रेडियो समाचारमै विज्ञापन आउना, पर्चा छपाई घर घर, कोइ भेट्नाखी राउना। यै दोकान कापी किताब, यै दोकान लत्ता, वर्ष दिनमा एकै फेरी आउन्या रैछ सत्ता। जत्यै तत्यै बोर्डिङ खुल्या, चेक जाँचै नभयो, नीति नियम अनुगमन काँतिर बरयो। सरकारी स्कुल छनाइ, मास्टर पन छनाइ, क्याकी खुल्या बोर्डिङ सबै सौता जसो बनाई। धनी गरिब सबकी लेखा समान शिक्षा नीति, एक ठाउँ बसी सँगै पड्या कब आली रीति, एक ठाउँ बसी सँगै पड्या कब आली रीति। शैक्षिक सत्र नयाँ वर्ष नयाँ नौला किस्सा, वरिष्ठ देउडा साहित्यकार केशव मडैजीको रचना थ्यो। सात समुद्र पारी युएई अजमान सहर बठे देशको शिक्षा नीतिलाई भौतै निकेरी हेरिराइथ्यो। बहुत बहुत धन्यवाद वरिष्ठ देउडा साहित्यकार केशव मडैजीलाई। औतिर त भौती कुरडी छन्, तर सबै बर्ती मलाई त एक ठाउँकी असजि लाग्या कि छ भण्या पिछाडि बोर्डिङकी शिक्षा हर वर्ष किताब बदलिन्या, उन पुराना किताब दोस्र्या काम नलाग्द्या, उइ केइ न केइ बदलिबर नयाँ किताब किन्नुइ पड्या अवस्था बनाइदिनान्। तै पिछाडि जति किताब किन्यो त्यो सबै बोझो नाना गेदाका पिठिन लगै सकी नसकी तत्नो बोझो, त पैल्ली मान्सु नुनै नबोकन्त्या तति, तत्नो बोझो किताबको बोकबर स्कुल जान पड्या। तै पिछाडि होइ सकन्छ कसैका घरमी भाइ बैनान हुनाहुन जेठाका कपडा लत्ता कान्सोलै लाइ सकन्थ्यो, तसोलै कहाँ, लत्ता लगै उसै स्कुलबठै किन्नु पड्या। भले उ महँगो बेचौ कि अथवा खसरा पट्ट भया कपडा बेचौ कि जसोइ भए लगै वहीँ है किन्नु पड्या। किताब लगै उनैले भण्याका किन्नुइ पड्डे, रे हरेक वर्ष किन्नुइ पड्डे। पहिलीका किताब दोसरा वर्षमी कामै नलाग्द्या। यो बडा सबै असजि नीति छ। सरकारलाई त कि मतलब छ? सरकारसँग त अथवा सम्बन्धित निकायसँग त यम्ठे उम्ठे काहीँ न काहीँ केही न केही पुग्दो हुनो हो प्रसाद भेटी। सायद तपाईंलाई बन्धु बोल्या नलगै होइ सक्दान। बाँकी यदि साँच्चीमी देश जनताको हित हेद्दे हो सरकार भनेपिछ्या त यिन नान्नानी चिजलाई लगै त हेद्दु पड्यो, ताकि जनतालाई दुख जन हो। एक दुई रचना आजि सुण्याहाल्लाउ। चडानलाई गाँसबास होइजाउ, डाँफ्यालाई सुरक्षा शीर्षक राखबर हिरा जोशी भट्टजीको रचना छ। भीमदत्त नगरपालिका 15, गोब्रैया, कञ्चनपुर बठै लेखिराइछ। पेशाले शिक्षण पेशामी छन् हिरा जोशी भट्टजी। चडानलाई गाँसबास होइजाउ, डाँफ्यालाई सुरक्षा, मानसुनमा फर्किजाउ मति, गरिराख्यौं अपेक्षा। हरियो आकाशे रंग, रंगी रे बिरंगी, नेपाल, भारत, बर्मा, तिब्बत, अफगानिस्तान संगी। हिमाल पहाड बस्सौं, लाली गुराँस प्यारा, उफ्रदै रमाउनौ संसार, घोल नाइ हुनी मेरा। सारा संसार आफ्नै मान्नौ, एक ठौर नाइ बस्सो, मुलाई धेक्दु पाया बटी, मानव आत्मा हाँसो। हिमालयन मोनाल रे लोफोफोरस भन्ना, मुन्नामा रंगीन पंख, सिउँड धेकी पछ्याण्या। भाले पोथी दुई जात, रंग हुन्छ फरक, आँखामा खिचिन्छ फोटो, नौ रंगको झलक। माटामा पाड्डो छु अन्डा, बच्चालै कोर लौ, नेपालको राष्ट्रिय चडो, उडी संसार हेद्दौ। कोइ मान्छ सिकार गद्दा अपराध माणिन्छ, सकिन्ना छ मेरो वंश, धेक्दु कम पाइन्छ। प्रकृतिको उपहार, देशको गहना, जंगलका हरियालीमाइ बाँच्न्या छ चाहना। स्वतन्त्र भई बाँच्चु दिय, नाइ हुँ मुइ खराब, राष्ट्रिय चडो जन मारौ, लागलो सराप। महँग छ मासु मेरो, मै त छु अमूल्य, कोइ मान्छ देवता मेरा, कोइ त पशु तुल्य। मान्सुइ रक्षक, मान्सुइ भक्षक, बाँचु मुइ कसेरी, मेरो ज्यान गुमाउन्यालाई कारबाही हौ बेसरी। बाज गिद्ध भालु स्याल शत्रु हुन मेरा, यिनबठे बचाउन सकुँ आफ्ना बचेरा। प्रत्यक्ष मु धेक्यो हुनो भौती कम मान्सले, मेरो दर्शन पायो हुनो सौभाग्य चान्सले। हाँस्सु दिय नाच्चु दिय झिक्कुइ बाँच्चु दिय, नेपाल माको चानन हुँ चानिमा बस्सु दिय। छत्र छाया दिय मुलाई मुरी माया गर, सबै चडा सुरक्षित हौन् नेपाल भूमि घर। चिडिया घर रे कागजमाइ सीमित जन गर्या, सब चडामा डाँफ्या श्रेष्ठ सुरक्षित गर्या, सब चडामाइ डाँफ्या श्रेष्ठ सुरक्षित गर्या। नेपालको राष्ट्रिय चडो डाँफ्याको सुरक्षाका विषयमी हिरा जोशी भट्टजीको रचना थ्यो, भीमदत्त नगरपालिका 15, गोब्रैया, कञ्चनपुरबठे। बहुत बहुत धन्यवाद हिरा जोशी भट्टजीलाई हुक्का चिलिमलाई आफ्नो रचना पठाइबर सहयोग गरिदिया हुनाले। एकैफेर गीत सुण्याल्लाउ, ठाडी भाकाको गीत छ रे गीत पिछ्यारी बाँकी प्रसंग जोड्ला। सँग साथ जन छाड्दिया, रेडियोको बटन धै काँ कि छ भणबर इथाउथा जन घुमाइदिया, हुक्का चिलिम सरीको अर्को कार्यक्रम त काहीँ लगै आया थिन। साईका मेरा पिरतीको दागी लाग्यो धर्ममा, अन्ठानी कर्ममा यसै लेखी होइ पड्यो हो अन्ठानी कर्ममा, अन्ठानी कर्ममा यसै लेखी होइ पड्यो हो अन्ठानी कर्ममा। मायाले क्या अरु भएन सोच्या जसो, मायाले क्या अरु कै ठौर जाई मरु अभागी करम मेरो, कै ठौर जाई मरु, कै ठौर जाई मरु अभागी करम मेरो। भइगया, म नै नि रहिगया। मनका बौला माया जाल म नै नि रहिगया, म नै नि रहिगया। मनका बौला माया जाल म नै नि रहिगया। हृदयमा टम्म पोखिन्छ आँखाको आँसु, हृदयमा टम्म बाँचिरनासम्म साईको माया राखिरौँला बाँचिरनासम्म। बाँचिरनासम्म साईको माया राखिरौँला बाँचिरना। श्रोता मित्र, आब हम गीतलाई यत्तिकै सुणाउनाउ र देउडा साहित्यकार मित्रका साहित्यिक रचना सुणाउनातिर लाग्दाउ। कस्याँ हो बाँच्नु आब गर्मी महिना बाटी शीर्षक राखबर कविन्द्र बोहराजीको रचना छ। नाउँका पछाडि बठा डोट्याली जोडिराइछ। शिखर नगरपालिका 11 मल्ली 7 तोलगडा डोटी जरमथलो रे अच्यालको बसाइ घरैमी छ भणबर लै लेखिराइछ। कैलै घाम कैलै पानी प्रकृतिका खेल, सहेर बस्सोइ छ हमले दैवका झन्झेल। मालतिर तातो घाम पहाड हुरी बतास, सचेत भइकन बस्नु यिन महिना मास। कोइ सुत्ता छतमी आई, कोइ सुत्ता बाल्कुनी, बाटा गुणा आउना झाँदा स्यापकी डर हुनी। फालिसक्यो हल नाले फलाम खियाले, उकुस मुकुस घाम हुँदी भितर सियाले। जत हेऱ्यो खल्डा खुल्डी फोहर पानी जम्या, टोकी टोकी मच्छर खाँदा बाहिर बस्यो भन्या। कालो बादल फर्किहाल्लो, बादल रिटी रिटी, चट्याङ पड्डो बतास चल्लो, छाती भेटी भेटी। डाँडा काँडा मोटर बाटो, धरती उद्रेको छ, माटो बगी खोला गाड, पानी बिग्रेको छ। सेवा गरे पुण्य मिल्ला, भलो गर्या धर्म, कोइ छन बुझन्या यै ठाउँ गरिबका मर्म। थोक्कै खानु चोखो खानु, के छ मरी लानु, साग पात फलफूल पखालेर खानु। अल्छी कष्ट जन माण्या, ताजा पकाई खानु, वन बेत घाँस दरुवा छिटाइ घर्री जानु। बाँच्चु छ कष्टकी खानी, गर्मी बढ्नाले, अनेक रोग बिराम लाग्दा फोहर खानाले। कि भेट दूरहै भैजा, कि घर झ्याल राख्नु, नाना बाला बालबच्चाको निकरी ख्याल राख्नु। भागी भागी नदी जाना, घाम भई भणी, उल्टी सुल्टी डाइब हान्दा बग्न्या पानी मुन्नी। घमण्ड तागत धेकाई उमेर खाइलाग्दो, बगाउला पानीले जब कानिर जाइलाग्दो। हिउँना महिना जाडीसँगै आया शरद काटी, कस्याँ हो बाँच्नु आब गर्मी महिना बाटी, कस्याँ हो बाँच्नु आब गर्मी महिना बाटी। कविन्द्र बहादुर बोहराजीको रचना थ्यो। शिखर नगरपालिका 11 मल्ली 7 तोलगडा डोटी बठै लेखिराइथ्यो। बहुत बहुत धन्यवाद कविन्द्र बोहराजीलाई हुक्का चिलिमलाई गरमका विषयमी रचना पठाइबर सहयोग गर्दिया हुनाले। यै बुहारीका छाँट मुटु लागि साँट शीर्षक राखबर वरिष्ठ देउडा साहित्यकार तिलकराज भट्टराईजीको रचना छ। आदर्श गाउँपालिका 5 लामीखाल पतना डोटी जरमथलो, अच्याल बेंगलुरु भारतमी छन् रे वैं बठे हुक्का चिलिमलाई सम्झिराख्दान। चेला पाली ब्वारी खोज्जा सुख पायैन कैलै, तडी सक्की उमेर ढल्क्यो दुःख पड्या ऐलै। बुढीका हलाम भैग्या मेरा उसाइ हाल, मद्या बेला दुःख भया लैजा पन काल। चेला छन् ब्वारीका बस कैकी मानु आश, पानी दिन्या कोइ भयैन चल्लासम्म सास। सिरन्छे दोफरीसम्म कामकी बगत, ब्वारी खोजी बौला दुःख मन रुन्छ तब त। अरी राख्दी ठस्का मस्का हेरिरन्छे ऐना, दिनभरि सयल खेल्ली यिन कामका मैना। कोइयैको गुणगान गाउना कोइ काट्टा छन् खिसी, काम भन्ना मद्दाखी जानी ब्वारी पायाइसी। टक्र्याउनु मुखै किलाइ पकायाको खानु, सासुले ब्वारीका जनी बन बेत जानु। आफ्नोइ जिबडो प्यारो अल्सिकी खात भई, ब्वारीका छाँटले हो कि दिन पन रात भई। बाहिर घर लिप्या जसो भित्र उदर्याको, धेकुलोकी इना खाले ब्वारी सुधर्याको। पचाइ हेल्यो सरम पन सासौराका सामु, झनक्क रिस मात्र चड्डी मन कसेरी थामु। नै काइँलाई जागिरी यैकी नै उति पढ्याकी, घर न वनको काम सुधी छ खड्याकी। नै जान्नी गाई भैँसा दुन नै काट्टी छ घाँस, दिनदिनैका झगडाले परानीको नास। सासु जानी गडा कुना ब्वारी हेद्दी राम, मरु मान्नी अद्दाखिलाई सक्या जति काम। कति खाली सदाइँभरि सासुका भरमी, फेला पडी इसी ब्वारी अशान्ति घरमी। नै त अद्दी कुटी पिसी नै पकाउनी खानु, जसा थिया उसाइ दुःख चिन्ता कति मान्नु। बसी बसी लादो भद्दु इत्ति जान्या कै छ, बुढेसकाल इसोइ अरी खाउँलो मान्या कै छ। छाड्डीन हातको मोबाइल खोली राख्दी नेट, कसो हुन्छ एक्कै दिनलै भोको रया पेट। काम अद्दु खानाखी निउति केइ मान्नी हो लाज, दिनका टली कसो अरी समाजका माझ। कैखी भन्नु कै सम्झाउनु कैको मन दुखाउनु, चेला पाली ब्वारी खोजी परानी सुकाउनु। क्या आयो ब्वारीको राज, क्या फेरिया जुग, चेला ब्वारी घरका ठालु हेद्दु कैका मुख। सम्झायाको उल्टो हुनो रिस मान्ना छन् सबै, नबस्सु अर्काका भर जिन्दगीमा कभै, नबस्सु अर्काका भर जिन्दगीमा कभै। यै ब्वारीका छाँट मुटु लाग्दी साँट शीर्षक राखबर वरिष्ठ देउडा साहित्यकार तिलकराज भट्टराईजीको रचना थ्यो। परदेश भूमि बेंगलुरु भारतबठै लेखिराइ थ्यो। आदर्श गाउँपालिका 5, लामीखाल पतना डोटी जरमथलो। बहुत बहुत धन्यवाद वरिष्ठ देउडा साहित्यकार तिलकराज भट्टराईजीलाई रे आजको कार्यक्रमकी लाइ भणबर आफ्नो साहित्यिक रचना पठाउन्या सबै देउडा साहित्यकार मित्रलाई लगै बहुत बहुत धन्यवाद छ। रे तमैले लगै आफ्नो रेडियो खोलिबर सँगै बस्दिया, साथ दिया, सुण्दिया, तमलाई लगै बहुत बहुत धन्यवाद छ। कभै कभै हडाइबी इसो गीत सुणिया, उहु, म लगै इसाइ गीत लेखबर पठाउने थिउँ भण्या खालका कज्जे काणा फुट्टान भण्यापिछ्यारी गीत लेख रे मेरा हातमी पुग्द्या अरिबर कसैलै माध्यमबठे पठाइदिया, कसै मान्सका हातोहात पठाए लगै हुन्छ, हुलाकबठे पठाए लगै हुन्छ। इन्टरनेट यदि चलाउँछ भण्यापिछ्यारी सबै सजि छ अच्याल। फेसबुक पेजमी हुक्का चिलिमको पेज खोल्या रे उइका मेसेज बक्समी पठाइदिया। भोल 8:05 मी आजि भेटघाट होली, उज्यासम्मैकी लाइ छुट्टिनु पड्डे भयो। रेडियो महाकाली एफएम कञ्चनपुर खोली बसेका मालैतिरका मित्र, नयाँ नेपाल एफएम दार्चुला, रेडियो मालिकार्जुन एफएम दार्चुला रे रेडियो युनिटी डडेलधुरा खोलिबर बसेका पहाडतिरका श्रोता मित्र रे देश परदेश जसै कुना भएलगै सँगै बसिबर साथ दिया हुनाले बहुत बहुत धन्यवाद छ। भोल 8:05 सम्मैकी लाइ बिदाबारी माग्या दुई हात जोडबर। नमस्कार। जत्यारुको भेला, जत्यारुको भेला, साउन पुर्णिमालीका मेला। जत्यारुको भेला, जत्यारुको भेला, साउन पुर्णिमालीका मेला। मेरा खान्या बेला, मेरा खान्या बेला, दुध फर्के पानीका नौला। मेरा खान्या बेला, मेरा खान्या बेला, दुध फर्के पानीका नौला। मेरा खान्या बेला, मेरा खान्या बेला, दुध फर्के पानीका नौला। नखाया कोइ जाला, नखाया कोइ जाला, पाक्याको सुन्तली दानु। नखाया कोइ जाला, नखाया कोइ जाला, पाक्याको सुन्तली दानु। अवश्य होइ जाला, अवश्य होइ जाला, साइले खानु मैले दिनु। अवश्य होइ जाला, अवश्य होइ जाला, साइले खानु मैले दिनु। अवश्य होइ जाला, अवश्य होइ जाला, साइले खानु मैले दिनु। सुसन्या।